जोहार पत्रकार, जय छत्तीसगढ़ महतारी। कोनो भी प्रदेश के बढ़ोर म, ओकर भविष्य म संचार के अउ पत्रकारिता के बड़ महत्ता होथे। लेकिन आप अउ हम देखत हन कि हमर प्रदेश निर्माण के 24 बछर बाद घलो हमर प्रदेश के अस्मिता के बात कोनो मीडिया नइ करय। हमर प्रदेश में भाखा संस्कृति के चर्चा इहाँ के तथाकथित पत्रकार मन नइ करय। आज 24 बछर बाद घलो हमर भाखा थाह खोजत हे। शिक्षा नीति के परिसंचलन नइ हो पात हे। एमे सबले बड़का भूमिका हमर प्रदेश के मीडिया अउ हमर प्रदेश के पत्रकार मन निभा सकत रहिस हे। लेकिन काबर निभाही? ओमन ला ये प्रदेश के भाखा, संस्कृति अउ अस्मिता से कोनो मतलब नइ हे। ओमन इहाँ कमाए खाए ले आए हे, ओमन नौकरी करे ले आए हे। इही पाय के आज तक ये प्रदेश ला, ये प्रदेश के नेम फेम ला, ये प्रदेश के वैभव ला, ये प्रदेश के अस्तित्व ला जिहाँ तक चले जाना रहिस हे, नइ गे हे। छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ, जी हाँ, छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ, आप सब पत्रकार मन ला, छत्तीसगढ़िया पत्रकार मन ला, जेमन ये प्रदेश के गांव गली ठीहा मन म पत्रकारिता के वैभव बगरावत हव, आप सब ला गोहार पारत हव, अपन माटी के कर्जा चुकाए, अपन संस्कृति, अपन भाखा, अपन अस्मिता ला एक नवा मंच म, उजियार म ला के खड़ा करे बर हमन ला एक होना हे, एक ताकत बनना हे। यही उद्देश्य ले छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ के स्थापना करे गे हे। छत्तीसगढ़ म हमर छत्तीसगढ़ी भाखा के आनी बानी के रचनाकार हें, कवि हें, लेखक हें, पत्रकार हें, जेकर मन के सुघर मीठ भाखा हमन ला बरबस तीरथे। आज देखव, सबो मीडिया म छत्तीसगढ़ी अपन जगह बना ले हे, लेकिन तथाकथित छत्तीसगढ़िया पत्रकार मन एला रपोटे बइठे हे। जे मन ला छत्तीसगढ़ी के छ के ज्ञान नइ हे, ते मन ह छत्तीसगढ़ी के संपादक बने बइठे हे। काबर बइठे हे? काबर कि हम अउ आप आगू नइ आवत हन। या तो हमला अउ आप ला छेंके जाथे, रोके जाथे, त हमरे प्रदेश में हमन ला कोनो छेंकय, हमन ला कोनो रोकय, अइसे अब नइ हो सकय। ये प्रदेश के प्रशासन तंत्र म घलो छत्तीसगढ़िया पत्रकार मन के, छत्तीसगढ़िया मीडिया मंच मन के कोनो स्थान नइ हे, कोनो चिन्हारी नइ हे। काबर? काबर कि अब तक कोनो मजबूत स्तंभ नइ बने रहिस हे, लेकिन अब ये मजबूत स्तंभ बन चुके हे। छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ, बिल्कुल ठीक कहत हंव मैं ह। ये पूरा प्रदेश भर म छत्तीसगढ़ी के वैभव ला, छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान ला ऊंच करे बर, छत्तीसगढ़िया पत्रकार मन ला ओकर मान सम्मान अउ वैभव देवाए बर संगठित होवत हे छत्तीसगढ़िया पत्रकार मन। आप सबो झन ला निवेदन करत हंव, ये प्रदेश के सब्बो जिला, सब्बो ब्लॉक ले मोर छत्तीसगढ़िया पत्रकार भाई मन ला निवेदित करत हंव, बहिनी मन ला निवेदित करत हंव, आवव, हमर मंच में जुड़व। छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ आपे बर आय। आप अउ हम मिलके हमर प्रदेश म होवत, हमर प्रदेश के महतारी भाखा, हमर प्रदेश के भाखा, संस्कृति अउ स्वाभिमान के संग खिलवाड़ ला रोकबो। ये पूरा प्रदेश के लोगन, जिहाँ लगभग 70% छत्तीसगढ़ी भाषी हें, का वो मन ला छत्तीसगढ़ी में समाचार पहुँचाए के जिम्मेवारी आप अउ हमर पास नइ हे? ये महती जिम्मेवारी ला आम छत्तीसगढ़िया पत्रकार मन निभावय, ओकरे सेती ये मजबूत मंच छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ के स्थापना करे गे हवय। प्रदेशाध्यक्ष होए के नाते अपील करत हंव मोर छत्तीसगढ़िया पत्रकार भाई बहिनी मन ले, आवव अपन प्रदेश के पत्रकारिता ला एक नवा आयाम देबो, एक नवा ताकत देबो। आप नजर घुमा के देख लव, ये प्रदेश में जतेक मीडिया हे अउ जतेक बड़का बड़का पत्रकार तथाकथित होए के दावा करत हें, वो मन हमर महतारी भाखा ला चिटको मनौती नइ देवत हे, चिटको मान नइ देवत हे, ओकर स्वाभिमान से ओमन खिलवाड़ करे हे। ये मन छत्तीसगढ़ के जनता ला आकर्षित करे बर एकक पन्ना के छत्तीसगढ़ी स्तंभ छापत हे, एकक ठो बुलेटिन चलावत हे, ताकि लोगन ओकर मन ले आकर्षित होय अउ वो मन ला छत्तीसगढ़िया माने। लेकिन जोन बूता करत हे, वो छत्तीसगढ़िया मन के तुंहर संस्थान म का स्थिति हे, येला हमन आज तक जाने अउ समझे के कोशिश नइ करे हन। आवव, एला कोशिश करबो, देखबो, अउ सबो संस्थान म कार्यरत छत्तीसगढ़िया पत्रकार मन ले घलो मैं निवेदित करत हंव, आप सब हमर मंच के हिस्सा बनव, छत्तीसगढ़िया पत्रकार संघ के हिस्सा बनव, अउ आप देखहू बहुत जल्दी हमर भाखा, संस्कृति अउ छत्तीसगढ़िया पत्रकार मन के स्वाभिमान ला ऊंच करे के बूता हमन करबो। लगातार प्रशासन तंत्र अउ छत्तीसगढ़ के शासन म बइठे परदेसिया पत्रकार मन छत्तीसगढ़िया पत्रकार मन के अनदेखी करे हे। ओमन ला सिधवा जान के ओमन ला जोजवा भोकवा के संज्ञा घलो दे हे। ओमन ला बिकाऊ मीडिया घलो कहे हे, बिकाऊ पत्रकार के संज्ञा दे हे। लेकिन आप जरा सोचव, इही वो पत्रकार जेमन बाहिर प्रदेश ले आके इहाँ पत्रकारिता करत हे, ओखर मन करा गाड़ी बंगला कइसे आ गे? के जीवन स्तर अतका उच्च कइसे हो गे? जेमन कमाए खाए ले आए रहिन, आज इहाँ के बड़का पत्रकार बन के गाड़ी बंगला अउ आनी बानी के उद्योग के मालिक बन गे। अउ इहाँ के पत्रकार मन, छत्तीसगढ़िया पत्रकार मन माइक धर के डौड़ैया रहि गे हे। तो का हम सब छत्तीसगढ़िया पत्रकार मन केवल खबर खोजत रहिबो ये परदेसिया बड़े-बड़े व्यवस्थापक मन बर, परदेसिया बड़े-बड़े संपादक मन बर, परदेसिया मीडिया मन बर? अउ ये परदेसिया मीडिया मन में घलो जब तक आप अउ हम छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ महतारी के संतान मन, छत्तीसगढ़ी के ज्ञान रखने वाला पत्रकार मन काबिज नहीं होबो, तब तक हमर अस्मिता के चिन्हारी नहीं होय। आवो, ये मंच आप सबके लिए हे। छत्तीसगढ़िया पत्रकार संघ सब्बो छत्तीसगढ़िया पत्रकार भाई बहिनी मन ला हिम्मत दिही, ताकत दिही, ताकि वो अपन स्वाभिमान बर लड़ सके। आज देखव, कोनो मीडिया म छत्तीसगढ़िया पत्रकार के सुनवाई नहीं हे। वो कोनो खबर ला भेजथे अउ वो खबर कोनो उद्योगपति के खिलाफ रहिथे, कोनो बड़े राजनेता के खिलाफ रहिथे, त ओला ये मीडिया के कर्ता धर्ता मन चलावय नहीं, अउ एकर भुगतना हमर छत्तीसगढ़िया पत्रकार मन ला भुगते बर पड़थे। सुने बर पड़थे कि तुमन बिकाऊ हव, खबर करके लेगे हव, लेकिन टीवी में नहीं चलिस, पेपर में नहीं छपिस। ऐसे काबर होथे? एकर सेती होवत हे, काबर कि वहाँ ऊपर में बड़े-बड़े अधिकारी मन के बाहरी परदेसिया मन पत्रकारिता करत हे। यही पाए के आम छत्तीसगढ़िया पत्रकार के कोनो सुनवाई नहीं है। ओला जब चाहत हे नौकरी ले निकाले जाथे, ओला जब चाहत हे, जेती चाहत हे तेती फेंके जाथे। ऐसे अब नहीं होय, काबर कि छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ आप सबके साथ रही। देश के प्रशासन में होवत भ्रष्टाचार, अनियमितता मन ला उजागर करबो अउ दबंगई से करबो। तो आवव, छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ में जुड़ के अपन आप ला एक ताकत देवव, एक हिम्मत देवव। जिन पत्रकार मन आम जनता के अधिकार देवाए के दावा करथे, जेन पत्रकार मन लड़त रहिथे रात दिन, उही पत्रकार मन के जिंदगी म जब कोनो समस्या आथे, त कोनो आगू नइ आवय। अब छत्तीसगढ़िया पत्रकार संघ आम छत्तीसगढ़िया पत्रकार मन के कांध ले कांध मिला के खड़े रही, ओखर मन के सहयोग करबो। मैं आह्वान करत हूँ ये मंच ले, छत्तीसगढ़ महतारी के कोरा अन्न धन अउ खनिज के भंडार कर बाद घलो कहूँ ओकर छत्तीसगढ़िया बेटा बेटी मन गरीबी झेलत हें, तो ये हमरे मन के गलती आय। आवव अपन गलती ला सुधारिन, दबंगई से पत्रकारिता करबो। राजधानी रायपुर में बहुत जल्दी एक बड़े कार्यक्रम आयोजित करे जाही, जेमे छत्तीसगढ़िया पत्रकार संघ के एक बड़े बैठका के संग एक बड़े जिम्मेवारी पूरा प्रदेश टीम, जिला टीम अउ ब्लॉक टीम मन ला दे जाही। तो आप सबो पत्रकार भाई बहिनी मन हमर ये संगठन ले जुड़व, मजबूत होवव अउ अपन अधिकार के रक्षा बर एक तगड़ा कदम उठाव। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जोहार पत्रकार।